ज्वालामुखी जगदंबा देवी की। महान तपस्वी रामराव महाराज, संत बाबूसिंग महाराज की, बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की। बोलो भाई सब संतन की। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल राम। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल राम। वाह, वाह। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल राम। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल राम। अरे भाईओ, समुद्रेर पर वलान छेनी आणि बंजारा समाजेना सेवालाल महाराज साई देव छेनी। आणि कार्य उच्च आज आता ये हमारे कोठा सेवादास नगर तांडेरे माई आज 5 दनेती भगवानेर नामेर पारायण, रोजेरो अन्नदान, भगवानेर नामेरो नामदान। धन्य छे ये नगरी वाळेना। मेरे भाईओ, ये नगर निवासी माई नायक कारभारी, तरुण युवक मंडळ, सरपंच, उपसरपंच, वसेत तरार हमारे महिला मंडळ, ये सेरे एकी एकोबा रेवी तिथी ई कार्य जो घडान लाव छे, दरवर्षी परवाणा सप्ताह 7 दनेरो मेरे भाईओ। तो 7 दनेरो सप्ताह धन्य छे, भाग्यवानेन मळ छे। और कधी कधी देखाचा आपण 100-100, 200-200 हमारे तांडेर माई सप्ताह छेचा। 1 दनेरो सवारेरो जागरण आणि 15 फेब्रुवारीरो कार्यक्रम। पण एकी एकोबा चाव छे, पण सारी सेरो मेळो चाव छे। मेरे भाईओ, असे तरार ये ठिकाणे पर ये एक पवित्र नगरी छे, ये भूमी पर या आज 5 दनेती भगवान सेवालाल महाराजेरो नाम स्मरण चालू छे, भगवानेर नामेरो अन्नदान चालू छे। धन्य छे मेरे भाईओ, नव्हे एकल्याचा खेळ म्हणून जमिनीला मेळ। ये एकले मनक्यारो खेळ छेचा करतानी ये नगर निवासी वाळेना, वो नगर निवासीरो एकदा धन्यवाद करू छू। ओ सेवालाल महाराज आदि शक्ती ज्वालामुखी जगदंबा याडी, एनुर चरणी प्रार्थना करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन शक्ती गुरुदेव मा, हाते माई लगी देवी रा, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर बणाय स्त्री रे, भर मुठी खादो झेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणे अंबर रे। सेवालाल महाराज। अबे तो हमारे पोरागडे समोर महाराज भी बोले, हमारे मोठे बंधू भी बोले, आणि अब मैं भी थोड़से वेळ वो संत सेवालाल महाराजेर चरणी मन जसे तरार भगवान बुद्धि दिए, वो धोरणेती म बोलेवाळो छू। का की ये साधु संत कछ मेरे भाईओ, आणि साधु संत कछ वो धोरणेती आपण बोले चाव छ। साधु संत कछ, ई जागा छेनी साधी सुधी, हम कछ नी, ई जागा छेनी साधी सुधी, येन कछ नारदेर गादी। तम बड़े भाग्यती हमेन महाराज को छो, पण महाराज हम महाराजेन ह्या रेत जाय भा। सामळेवाळेन काई किया, हमच जर खराब रिया, तो ई चालेवाळो छेचा। अरे सद्गुरु सेवालाल महाराज, सेन सद्बुद्धि द, सेन आछे विचार द, सेन बला व्यसनेती बचा, आणि हमेन गुण गायना, तारो नामेरो जो हमेन छंद लागो, हाई छंद हमारो शेवट जावा, असे तरा विनंती करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बापू रामराव महाराज। वास करेवाळ चैतन्य शक्ती। मेरे भाइयों, आपण काई बोलेवाळ छा? माझिया बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। आपणे मनेर आपण काई बोल सकानी। अरे आपण बोलायवाळो कोईतरी छ, चलायवाळो कोईतरी छ, बुद्धी देवाळो कोईतरी छ, असो कार्य घडान लायच करन आपणे हृदय माई बेसेवाळो कोईतरी छ। मेरे भाइयों, छ करताई जग छ। मेरे भाइयों, तो सर्व सेवालाल महाराज, तार नामेती हम, तार नामेती आज पाचवो दन छ, पाचवो छ नी आज, पाच दन वेगे आणि सवार सहावो, शेवटेर सात, सात दनेरो सप्ताह। अरे धन्यवाद छ मेरे भाइयों, ये नगर निवासी धन्यवाद छ। असे तऱ्हे ये सप्ताह निमित्तेती आपण ये ठिकाण वो सेवालाल महाराजेर गुणगान कररे छा, गुणगान। कारण हे सेवालाल महाराज, हम केर ध्यान करेवाळ छा, ई कार्य तारो छ, ई खरारो परारो जो कसे ई तारो छ, कारण तोन धावा तोन। तोन भावेती बोलाव छे। हात मारो पुठेला रे, हात मारो पुठेला रे, हो, हो। धावा कराचा चार तरी घडी। भजनेरे माई आजो रुडी रुडी। तारे भगतेन साई जायेचा। तारे नामेती हम धावा कराचा। तन मनेती तारो गुण गावाचा। हर भगतेन साई वेचा। हो, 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 हो। तोन भावेती बोलावून सेवादास, हाक मारो पुठेला रवेस। मेरे भाइयों, सेवालाल महाराज को मारे बंजारा समाजेन म केसु लावान बोलाई। खरोखर मोरा नाखो। मेरे भाइयों, कत केन भजन आतो ते, केन भजन करतो तो, केन सप्ताह करतो तो। अरे, आपणे बंजारा समाजेन काहीच कोनी करतो तो, परंतु सेवालाल महाराजेर कृपा, वसंतराव नाईकेर कृपा, बापू रामराव महाराजेर कृपा, तांडो तांड भरो आणि बंजारा समाजेन जागो कीधो। मेरे भाइयों, असे तरारो एंदरो जो उपकार छ आपणे पर, ये उपकारेर जर आपण फेड करेर तो एंदरो नामस्मरण करणो लागे, एंदरो चिंतन करणो लागे, एंदरो वातेर पालन करणो लागे, जना आपणो जमच आपणो। तारे नामेती हम तारे घडी घडी तारो चरण लागाता। घडी घडी नाम गुण तारो गावा। रात दन तारे शरणे आवा। सेनापती राखा तू रे। ए सेवालाल महाराज, तार चरण माई हम छा, जो हमार कनती गलती वे जाती है। अब आपण काळे मातेर मनक्या छा, चूक वचच भा, चूक वचच, पण चूक दुरुस्त करन ले सारू ये जागा छ। मेरे भाईयो, कारण ये चालू विषय पर गोविंदजी राठोड, येंदूर सामती 20 रुपया, गुलाब राठोड येनूर सामती 51 रुपया, संजय राठोड येनूर सामती 51 रुपया, राजू राठोड येनूर सामती 51 रुपया, हरिचंद्र चव्हाण येनूर सामती 21 रुपया देर मया छ। धन्यवाद छ मेरे भाइयों, देणगी बद्दल धन्यवाद। संत सेवालाल महाराज, आदिशक्ती ज्वालामुखी जगदंबा याडी येनून सेन सद्बुद्धी द, येनून आछे विचार द आणि येनून हृदय नाही द। मेरे भाइयों, सेवालाल महाराज चरणी आपण प्रार्थना करायचा, प्रार्थना। काळे माथेर मनक्या सुख जावता। हरी शरण हरी शरण आवता। धावा करू पुढेला रे जा। आपण जना आपणा बालबच्चा रोवछ, जन याडी हातेर माई लिहिलं छ आणि ओन समजा नाकछ। जू मेरे भाईवो, आपणे बंजारा समाजेरो सेवालाल महाराज आपणे माफ जर करेवाळो हे तो ऊच छ, ऊच छ। विश्वास मेळवू लागे आपणेन, सेवालाल महाराजेर बोलेल शब्देर पालन करू लागे। सेवालाल महाराजेर सप्ताह माईती थोडसेक तरी ओरो प्रसाद खाऊ लागे। तो सेवालाल महाराज तो कोम तीन जागेर छू करन, अंगाराम छू, नंगाराम छू, आणि दररोजेर जो चालरो भोग भंडारा एर माई छू। मेरे भाईवो, जो नसीबवान छ जेनी रोजेर भंडारो मळरो छ, रोजेर अन्नदान मळरो छ, रोजेर धुळी माई अंगारा मळरो छ। कतरी कमालेर वात छ, कतरी भाग्य। अरे म तो समजू छू की आज आपण कतरा भाग्यवान छा। ये कार्यार माई आवगे आपण, ये सप्ताह माई आवगे आपण। सेवालाल महाराजेर प्रसाद बी मळगो, ओर नामेती नामदान बी मळगो, धुळी माई अंगारा बी मळगो। आणि ये लोकुरो, ये हमारे सेवादास नगर कोठा तांडे वाळेर हमेन आशीर्वाद बी मळगो। मेरे भाइयों, असे तरह ई जो सप्ताह छ, ई 7 दनेरो सप्ताह, ये दरवर्षी प्रमाणे ये ठिकाणे पर चालू छ, चालू। ई सप्ताह 7 दनेरो, अवगुण काढो तनेरो रे, ई सप्ताह ए 7 दनेरो, अवगुण काढो तनेरो राम। अवगुण काढो तनेरो रे, ई सप्ताह, हो, हो, ए 7 दनेरो। ई सप्ताह 7 दनेरो। 7 दनेरो, अवगुण काढो तनेरो। एक एक शब्द करतोल बोला। सृष्टी निर्माण किदो प्रभु सेवालाल। तेरी भरोसे क्षणे क्षणेरो, ई सप्ताह। अवगुण काढो तनेरो रे, ई सप्ताह। मेरे सज्जनो, सप्ताह कसे चालू छ? हा, ई सेवालाल महाराजेरो जो आवडा सप्ताह मांडे, ई सप्ताह 7 दनेरो, अवगुण काढो कनेरो। मेरे भाईवो, ये सप्ताह माई जो मनक्या आवगे, जो मनक्या ये सप्ताह माई आवगे, ओर अवगुण निकळगो। हानु शाश्वती छ, हानु खबरदारी छ, हानु सेवालाल महाराज आपणे सोबतेर माई छ। मेरे भाईवो, पण वो केमेले छ, सर्रात पकड़ा काही नाही सापडा। मेरे सज्जनो, ये रोजे भजन करेपेक्षा 7 दनेर सप्ताह माई जर आपण भजन किदे, भोजन बी मळछ, देवेरो नामेरो आनंदी आनंदेरो सुखेरो सोहळा बी आपणे मळछ। आपणे नाम। ई सप्ताह 7 दनेरो। 7 दनेर सप्ताह लोक लखो बजा। रोजेरो अन्नदान महाआरती पूजा। हे बरसाव ज्ञान ध्यानेरो रे, ई सप्ताह। छाती तुझा। मेरो भरसाव ज्ञान ध्यानेरो रे शब्दा। हो, हो। मेरे सज्जनो, काई भाग्यवान आपण छा या नगर निवासी माई। मेरे सज्जनो, विचार करा, या तांडेर नायक कारभारी, युवक तरुण मंडळ, महिला मंडळ, छे भळन, छे भळन मेरे भाईयो, नव्हे एकल्याचा खेळ, म्हणून जमविला मेळ। एकले मनख्याती काई वच? अरे, एकले मनख्याती तो काईच वेनी। आपण नका टाळी जर भगवानेर नामेर वजारे, तो दी हात लागच। एक हातेरो काई छेई। बोल सारू मेरे सज्जनो, चालू विषय पर। सुमन बाई मधुकर चव्हाण, ये मारी मानी सामती 11 रुपया देर माई आवछ, धन्यवाद। कासाबाई श्रीचंद चव्हाण, ये मानी सामती 11 रुपया देर माई आवछ, धन्यवाद। सावित्राबाई सुभाष चव्हाण, ये मारी भेने सामती सुद्धा 21 रुपया देर माई आवछ, धन्यवाद छ। मेरे सज्जनो, धन्यवाद छ। 7 दनेर सप्ताह माई लोक लिदे मजा। अरे लोक मजा लेवाळ मजा लिदे मेरे भाईयो। कोई 50 रछच कती कती मेरे भाईयो, असो काई वसो काई हानू रछच। परंतु जो असे नगरीर माई जो असो एक बाती जो ई कार्य घडान आवछ, धन्य रे नगरी वाळे, नगरी वाळे। दरवर्षी नीती नेम चालरे छ सप्ताह। आनंदी आनंद ये नगरी पूर्ण हप्ता। नाळी नाळी रंग सजावेरो रे ई सप्ताह। हो, हो। ये सजावेरो। सत्संग सप्ताह मा अटाळी बेसन। हुरे हुरे देर माई भायान बेसन। ई सप्ताह जाता दलेरो। ओ हो। बोलो, बोलो, दादा दलेरो। हा, हा, हा। सज्जनो, पण आपण आवा। ये 7 दनेरे सप्ताह माई आवा। आपणे कनेर जो व्यसन छ, आपणे कनेर दुर्विचार छ, आपणे कनेर जो खराब वस्तु छ, ये वस्तुन आता मेले सारू छ मेरे भाईयो। साधु संत तो ऊच के, साधु संत आपणे बंजारा समाजेर माई आपण सेवालाल महाराजेन दिठे कोनी दिठे? आपण भीमा नायक, धरमणी याडी, वरून आपण दिठे कोनी। परंतु मेरे भाईयो, जो सेवालाल महाराज एक एक शब्द बंजारा समाजेर माई केगो, वो बोल आज खरे छ, आज। आपण दिठे, आपण दिठे, आपण रामराव बापून दिठे, रामराव बापून। रामराव बापू गामो गाम, तांडो तांड, ये 22 प्रांतेर माई फरो मेरे भाईयो। आणि बंजारा समाज पियेनी, मेरा पियेनी। आता जर दारू पितो तो एवढा कार्य ही घडाना तो कोनी। मेरे भाईयो, करता ये चालू विषय बरं। वसंत बदू राठोड, मॅनेजर, एनूर सामती 101 रुपया देर माई आवछ। धन्यवाद छ, धन्यवाद छ मेरे भाईयो। पण वरसारू आपण काई करा, सेवालाल महाराज, तू हमेन सेन सद्बुद्धि देवाळो तू छी, तू सेरे हृदय माई भरायवाळो तू छी। कारण सेवालाल महाराज, तारे नामेती एवढा कार्य जो घडरो छ, तार आशीर्वाद छ, तार आशीर्वाद। सेवा भाया ब्रह्मचारी, नगरी दिस हरी भरी। समाजेरो तू छी रखवाल रे, तारी माया करेनी सेवालाल रे, तारी माया करेनी बाबालाल रे। आहा। सेवा भाया ब्रह्मचारी, नगरी दिस हरी भरी। समाजेरो तू छी रखवाल रे। हो, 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 हो। पधारो। मेरे भाइयों, सेवा भाया ब्रह्मचारी, सेवा भाया ब्रह्मचारी रेगो, रामराव बापू सुद्धा ब्रह्मचारी रेगो। आपणे समाजेर हित करता, आपणे समाजेन जागो करे करता, मेरे भाइयों, सेवालाल महाराज, वसंतराव नाईक, रामराव बापू, इंदुरो काई कमी उपकार छ काई आपणे पर? नाहीतर आपण हानो, म्हणजे तांडो तांड कोण रेते ते, हानो हिंडते ते आंगडे आपण फाशी पार दिने, हा पाला रेती ती आपणी। मेरे भाइयों, ये लोकुरो उपकार आपणे पर छ, कारण आपण तांडो तांड वस्ती वेगी, वस्ती वेगी काई नवल छेनी, मोठे मोठे घर वेगे, घर वेगे काई नवल छे, पण ते बारकी नगरी रो चाहे मोठ नगरी रो, असे देवी देवता आपणे नगरी माई हजार वेगे, हजार। कारण मेरे भाइयों, सेवा भाया ब्रह्मचारी, नगरी दिसा, काई नगरी हरी भरी दिसारे साटी। देखो मेरे भाइयों, नगरी दिसा हरी भरी, समाजेरो तू छी रखवाल रे। कुण छ रखवाली आपणो? अरे आपणे समाजेरो शिल्पकार कुण छ? सेवालाल महाराज छ। समाजेरो तू छी रखवाल रे, तारी माया कळेनी सेवालाल रे। मेरे भाइयों, सेवालाल महाराज, तार माया हमने काई कळेवाळ छ? कळेवाळ छेनी, कळेवाळ। तारीख 15 रोजी मीना बीजे 1739 जन्म सेवारो। जन्मे आयो प्रतिपाल रे। तारीख 15 रोजी मीना बीजे रे। 1739 जन्म सेवारो। जन्मे आयो प्रतिपाल हो। रोजेर अन्नदान रोजी पारायण। नाम चिंतन रोज जागरण। समाज वेगे मालामाल रे। हो, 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 हो। असे तर कृपा उपकार सेवालाल महाराज। मेरे सज्जनो, 15 तारीखेन, 15 तारीख मीना दुसरो, म्हणजे अब 1.5 दन बाकी छ। मेरे सज्जनो, सेवालाल महाराजेरो जन्म हुयो। जन्म होगो म्हणजे काई? सेवालाल महाराजेरो जन्म हुयो, सुकी रुंगळीन धार चाली। पुरावा छ, आपण दिटे कोनी, पण पुरावा छ। सुके झाड हरे वेगे, कतरी कमालेर वात छ। मेरे भाईवो, असे तर संत सेवालाल महाराजेर जयंती निमित्तेती, आज ई पाचवे दनेर निमित्तेती, ये सप्ताहे माई आपण वो संत सेवालाल महाराजेर नामचिंतन करे छा, नामचिंतन। कारण मेरे भाइयों, जोर के साथ एकदा जय करो। कार्यक्रम आपण जास्त कोनी लंबावा। बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की। समाजेरो तू छी प्रतिपाल रे। रोज अन्नदान रोजी पारायण। नाम चिंतन वेरो जागरण। समाज वेगे मालामाल हो। जग तारो सेवकेर नामेरो सप्ताह। जग तारो सेवकेर नामेरो सप्ताह। दरवर्षी चालछ नी एक हप्ता। दोन अवतार गोरूर माई चाल रे। हो, हो, हो। असे तर रोजेरो अन्नदान म्हणजे पारायण। पारायणात वाचक छ हमारे भागवत आचार्य छ बाळू महाराज वझरकर। मेरे सज्जनो, नायक छ, कारभारी छ, तांडेर सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या सेवेने ताणी ई कार्य घडान लाय। धन्यवाद छ। मेरे सज्जनो, चालू विषय पर सुशीलाबाई देवीदास चव्हाण, ये बाई समती 21 रुपया आणि किशोर चव्हाण, ये हमारे बंधू समती 51 रुपया देर बयाव छ। धन्यवाद छ। जगतारो सेवकेर नामेरो छ ई सप्ताह, दरवर्षी चालछ नी रे एक हप्ता। मेरे भाइयों, असे तरारो अवतारी पुरुष गोरमाटी समाजेर माई जन्मेन आयो, करताणी ज्ञाने ध्यान, ये आपणेन ये वात धीरे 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 समजती समजती आवगी छ, समजती। नगरी वाळे नाम धन्य साधू, दासरे सेवकेरे चिंतन करू। बोल मंत्र बोल सेवालाल रे। नगरी वाळे नाम धन्य साधू। दासरे सेवकेरो चिंतन करू। बोल मंत्र बोल सेवालाल रे। हो, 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 हो। मेरे सज्जनो, असे तर आपण काई गायवाळ छा सेवालाल महाराजेर कहाणी मेरे सज्जनो। अरे, आपणेन गाता, गाता, गाता आज पाच दन वेगे, आज पाच दन वेगे, पाच दनेती नाळी नाळी महाराजेर नाम पंपलेटे माई हरिभक्त पारायण। मेरे सज्जनो, असे तरा ये कार्यान आज पाचवो दन छ आणि पाच दनेती भगवानेर नामेरो नाम स्मरण कतरा धन्यता देर वात छ। मेरे सज्जनो, ओरे सेवालाल महाराज, तुसेन सद्बुद्धि देवाळो तू छी, करताईन हम तार नामेरो ई आवरा कार्य घडान लाय, ओर बदलेर माई नगरी वाळे धन्यता दूचू, धन्यता। काकी जीवणा एक बार छ मेरे भाइयो, ये जन्मेर माई जीवन जर आपणेन कळगो, तो मेरे भाइयो, अरे, आपण तो मरेवाळ छा, पण ये जन्मेर माई आताणीन आपण एक न तो एक दन, 4, 10 दन, 15 दन, मीना, 10 मीना लोक आपणो नाम काढे, असे तरा आपण रेंजा, अरे काही जाग भजन सांभळेन देखा छा, पब्लिक कमी रेनी, पण ये बारकीसी नगरी माई 35 मनक्या सांभळेन छ, मारी याडी भेन छ, मनक्या छ, मेरे भाइयो, कधी कधी वो मुकाबला माई हा, सुधो बोल रे छ, सुधो। अरे रे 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 रे। मेरे भाइयो, वसे सप्तार माई वो लोकून बोलावणू पण कोनी। न बोलावणू मेरे भाइयो, तो सारू विचार करा आपण, विचारेरी गरज छ अब, पुन्हा कोनी लाभ। आपणेन पुन्हा कत लाभेवाळ वात छ। बात जबान से, तीर कमान से, आत्मा शरीर से, काई काई जो वात छ, ये फेर मळेनी मेरे भाइयो। तो आपण मनख्यार जन्मेर माई आय छा, तो मनख्यार नक्की दे काई, बरोबर छेनी, बरोबर। वो सारो विचार करा मेरे सज्जनो, कहा कि मनख्यान जो वात कळछ, ई दुसरी येवणीर माई कळेनी, मनख्यान सारी वात कळछ, करताई ये मनख्या मनख्यारो मेळ छ, ये वात आपणेन कळान ले सारू साधु संतेर विचार, साधु संतेरी वाणी, सेवालाल महाराजेर बोल वचन, ये अमलेर माई लेवू लागिये, जना आपणे जीवनेरो शिल्पकार आपण बन सका छा। नितर मेरे भाइयो, सार रात पाकळला काई नाही सापडला, ओर सारू, बहुत गई थोड़ी रही, थोड़ी में तो थोड़ी वेळेर माई आपण भगवान सेवालाल महाराजेर नामस्मरण करा, नामस्मरण। आगे आपण एक पग जर आतेती पर मेलेर विये, तो आपणो अधिकार छे जा। जना भगवानेर, कसं नी, भगवानेर हातेर माई सूत्रधारी छ, सूत्रधारी ऊ छ, जना ऊ जुजु तरार सूत्र चलाय, जुजु आपण चालेवाळ छा आपण। यात चालेनी केरी मनेरो रे मनक्या। जीवडा चार दनेरो रे। यात चालेनी केरी मनेरो रे मनक्या। यात चालेनी केरी मनेरो रे मनक्या। चालेनी तेरी मनेरो रे मनक्या। केम चाला जात? आपण तो सुरुवातेम के माझ्या बळे मी नाही बोलत, आपण काई बोलेवाळ छा? आता चालेनी केरी मनेरो रे मनक्या, ई जीवडा चार दनेरो, पण आपण ये सत्तार माईती काईतरी ला, काईतरी लेर छ, काईतरी देर छ, पण अवगुण देदा, सद्गुण लेला, सद्गुण। सद्गुण ले सर्व साधू संत छ, अनेक विचारे विचारे महाराज कवी जन आपणे रोज समजान समजान केरे छ। मेरे भाईयो, ये नगर निवासी जो आहे तो समजान केर काई गरजच छे चा। छे चा मेरे भाईयो, का की ई जो आता जो वात छ, ई वात आपणे आत छे चा। तो सर्व विचार करा, आपण वाचा, वाचा, वाचेरो, सोचेरो आणि अमलेर माई लेरो, अमले मा। सेवालाल महाराज को मेरे भाईयो, मार गोरमाटी समाजेम पाण्याआड पान तारियो। अरे जरूर तार लिदो, जरूर तार लिदो। पसोजी केचा, आपणे बंजारा समाजेम मिले छ। जाणजो, जाणजो, छाणजो आणि पच मानजो। असे तऱ्हेन आपण एक एक विचार या अमृत ग्रंथे माईती ला, एक एक अन्ने माईती, अन्ने माईती, एक एक आपण जो खारे छा रोजेर अन्नदान महापंगत मेरे भाईयो, ओर माईती पचावा, काईतरी ला आणि काईतरी देदा, काईतरी। वाचलो, सोचलो, समजलो रे, वाचलो, सोचलो, समजलो रे। ए, भाई, भाई, वाचलो, सोचलो, समजलो रे। वाचलो, सोचलो, समजलो रे। हो, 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 हो। वाचलो, सोचलो आणि समजन लेलो। मेरे सज्जनो, पण आपण वाचे सारू शिकणू लागिये, वाचे सारू शिकणू लागिये। सोचे सारू केरी तरी संतेर माई जातानी काई वात सोचेर छे विचार करणू लागिये आणि समजन ले सारू लीन पडो आपणे कन चाय। ओन केमेले छे नी, लेने को राम नाम, करने को अन्नदान, तरने को लीनता, डूबने को अभिमान। ये जो छ मेरे भाइयो, ये दिदी वातेर जो जोड छ, ये भगवानेर घरेरो छ। आछो आणि भला जोड छ, पण आपणेन काई लेर जो आपण ला। आछो आणि भला छ, दन आणि रात छ, बाई आणि भिया छ, पाप आणि पुण्य, प्रत्येक वातेन जोड छ, पण आपण जे आपणेन लेर छ, जो आपण हितेर वात छ, ई आपण लेला आपण। बाकी जो बाप दादा कमाय छ, ओन खायवाळ ओर बेटी बेटा छ, ओन खायवाळ ओर बेटी बेटा छ। मेरे भाईओ, पण ई साधु संतेर जो ई खजिनो छ, येन आपणेन सेन अधिकार छ, नर अथवा नारी, हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। असे तरार ई जो हाई खजिनो आपणेन खायेन जो साधु संत मेलगे छ, ई खायेन आपण येन पचाला, पचा। ये बापेर जागेत बेटारी, ये बेटार जागेत बेटे। दौलत जागेत री, ये संसारे मा गुते। मोटरी पाच पण बेटी, लागे गोरी पतोरे। मेरे सज्जनो, असे तरार बापेर जागेत बेटा रिये, बेटार जागेत पोतो, धन दौलत से जागेत रिये, संसारे मा गुतो, मोत सिरे पर टपन बेटी लाग कोनी पतो। आपण एक दन मरेवाळ हाई कबूल छ मेरे भाईओ, पण आपण जो कोणी जरा येर माई न रेन चाय, लहानपणे दे ग देवा, असे तरार आपण बारक्यापणे दिरा, एकमेके विचारेर माई रा, सेवालाल महाराजेर विचारेर माई रा। मेरे सज्जनो, ई जो जागा छ, ये जागे पर आपणेन आछी आछी वात दे सारू छ आणि बल्ला वात दे सारू छ। दे। वाचे सारू वेद पुराण दर्शावती देखो। समझे सारू रामायण सवरे माहिती सीखो। जेवा तेरी जिंदगी बोले, बोलवा ते देखो रे। मारवाडी मानवा ते बांधे चाले चाला। हमारे कोनी सोचे कोनी करण घाले चाला। वो कोनी कोनी घाले बताना रे, माला माला रे। ए सज्जनो, वाचे सारू वेद पुराण बरकाईती देखो। मेरे सज्जनो, साधु संतेरो रूपरेषेती आपण बोलरे छा, साधु संत कछ आपणेन, मेरे भाइयो, वाचे सारू वेद पुराण बरकाईती देखो, समझे सारू रामायण छ ओरे माहिती सीखो। मेरे सज्जनो, आपण सीखे सारू रामायण छ, रामायणेर माईरा भाई भाई पुरे। हाँ, मेरे सज्जनो, असे तरह सीखे सारू ये साधु संत वेद पुराण गीता ये भागवत लखन आपणे सारू मिलगे छ। ओर माहिती वाचा आणि सोचा आणि समजन लेला समजन। परंतु आपण अतरी उंडी वातेर माई जावानी मेरे भाइयो, मारवाडी बामण वाचे सोचे बांधे ताले ताला, हम वाचे कोनी सोचे कोनी करण घालरे साल, वो सोने चांदीर घाले दकानन वेगे माला माल। मेरे भाइयो, काही मनक्या माथेती छ काम कररे छ, आणि आपण सारी रात दन कष्ट करन, उजी वतरा मुतरा जे पेटे सर्व आपण धाटे इदाचा वतरा मुतरा छ। पण तुझी कथा डाकडान तो तीनच पान छ, तीनच। आपण वरमा चुक जावाछा, करताई मेरे भाइयो, आपण फेरो पडछ, चुकल्यावर बा फेरा पडे। असे तर आपण कितीतरी चूक वे जाती हो, करताई आपण ये फेरा पडरे छ, फेरा। अरे बाप दादा कष्ट किदे मेरे भाइयो, मेहनत किदे, नेकी बदी, नेकी संभाळन चाले, करताई वो आज वो कमान मेलगे ना। आजेर वक्त जर आपण जर समजा कोई, आपणा बाप दादा जमीन लिदे ना, आपण जर आपण ये एकरे जर गुंठा लेके, तो आपणेती वेनी, आपणेती आपण पेटच भरणू वेनी। असे तर मेरे भाइयो, ई युग छ, कतराई भी काही किदे तो काही जम सकेनी। तो ठीक छ मेरे भाइयो, आपण वेळे माहिती वेळ काढताई ये भगवान सेवालाल महाराज सप्ताह तम ज कमी मनक्या छो, पण आनंदी आनंद अतरा कोई ले।